सुञापण लाइ कबीलो भी ज़रूरी आ। ज़माने में सुञापण लाइ कबीलो भी ज़रूरी आ। मिले तो रिज़्क़ हीले सां सो हीलो भी ज़रूरी आ। सुवाली आहियां पलकनि जो मुंहिंजो हैदर अक़ीदो आ। ख़ुदा जी बारगाह ताईं वसीलो भी ज़रूरी आ। कहिड़ी भी हालात मगर कंहिं वक़्तु किनारो कोन थींदो। उथबो त अदा कुझु थी पवंदो, हल मसलो सारो कोन थींदो। ठीक भली कहिड़ो बि हुजे पर दर्द सहारो कोन थींदो। दुख ॾे न भला दुख सहबा पिया, दुख सां बि त हैदर थी वेंदो। दुख ॾे न भला दुख सहबा पिया, दुख सां बि त हैदर थी वेंदो। बाक़ी बर्दाश्त न थींदी बुख कंहिंखां, बुख ते त गुज़ारो कोन थींदो। अर्ज़ा त नंढे लाजी पागल सियाणी न थींदी, नंढे लाजी पागल सियाणी न थींदी। माखी कंहिं बि मौसम में पाणी न थींदी। नफ़रत वधे थी वधे पई भली पर मुहब्बत बि कॾहिं पुराणी न थींदी। बेअदब त बिल्कुलु खसारे में आहे, अदब वारी औलाद अयाणी न थींदी। दुख दर्द हैदर हमेशह लाइ हूंदा, दर्दनि जी कॾहिं पुॼाणी न थींदी। अर्ज़ा त तमन्ना पंहिंजे घर जी आ ऐं वतन ख़ुशहाल चाहियां थो। असल शाइर सोच ॿिए कंदो आहे। हालांकि इहा सोच असांजे अॻवान असांजे सरदार जी आहे। हर इंसान चाहींदो आहे त पंहिंजो घर ख़ुशहाल हुजे, पर हे मौसम शख़्स उहो आहे जेको हर इलाइक़े जी ख़ुशहाली चाहींदो आहे। तमन्ना पंहिंजे घर जी आहे ऐं वतन ख़ुशहाल चाहियां थो। जे घर उजड़ियो त ग़म न आहे, वतन उजड़ियो त ग़म थींदो। मुंहिंजा साईं गौर सां ॿुधंदव, छो त शाइरी गौर घुरंदी आहे, ध्यानु घुरंदी आहे ऐं सम्झ घुरंदी आहे। अर्ज़ा त तमन्ना पंहिंजे घर जी आहे ऐं वतन ख़ुशहाल चाहियां थो। जे घर उजड़ियो त ग़म न आहे, वतन उजड़ियो त ग़म थींदो। ज़ियादत पंहिंजे सिर खां भी ज़रूरी आहे अमन हैदर। सही वञिबो जे सिर उजड़ियो, अमन उजड़ियो त ग़म थींदो। मुहब्बत के दुनिया मुहब्बत न थी ॾे, मुहब्बत के दुनिया मुहब्बत न थी ॾे। अजुर इनाम इज़त ऐं क़ीमत न थी ॾे। ॾियण लाइ त गारियूं मां बि ॾेई सघां थो, गारियूं त हर कंहिंखे ईंदियूं आहिनि। ॾियण लाइ त गारियूं मां बि ॾेई सघां थो, पर मुंहिंजी तहज़ीब मूंखे इजाज़त न थी ॾे। मिले गंज हैदर तो कुदरत वटां बसि, ख़ाली कंहिंखे खोराक ताक़त न थी ॾे। मुंहिंजा से काफ़ी टाइम थी वियो आहे जेके हिन